नमस्कार, जोहार। रौर में देखो थी प्राइम सदरी रौर के साथ मैं एनएम क्रिकेटा। डुवर्स में और नॉर्थ बंगाल में बहुत से कराटे एकेडमी है, लेकिन आसियारा कराटे do काइकेन कर अलग ही एक पहचान बन चुकी है। हमें देखे सब लगातार नॉर्थ बंगाल और डुवर्स में जमीनी स्तर में आसियारा कराटे do काइकेन लगातार अपन एक ठो विशेष कार्यक्रम जो है नेशनल लेवल कर, स्टेट लेवल कर, डिस्ट्रिक्ट लेवल कर लगातार करो थे और इसने ही इस बार हो एक जाते 30 सितंबर से 2 दिवसीय कर जे एगो बड़का कार्यक्रम कर आयोजन करल जाए। एठो है कि तोर नागराकाटा डोजो एकेडमी जे ऑर्गेनाइजर कमेटी है, उकर द्वारा संचालित करल जाए। तो हम इन ऑर्गेनाइजर कमेटी का सदस्य मन है, उमन से बात करो। थर्ड डन कर मास्टर में है, सेकंड डन कर मास्टर मन है, उमन से बात करो कि ई प्रोग्राम विशेष करके का का कार्यक्रम में इस बार आयोजित हो जाते एंड बात करो ऑर्गेनाइजर कमेटी का सदस्य से। जुड़ल रहो प्राइम सदर के साथ। सबसे पहले तो प्राइम आदिवासी के जितने भी दर्शक हैं, उसको मेरा और मेरे आशियारा कराटे की ओर से नमस्कार। मेरा नाम राकेश माली है। मैं आशियारा कराटे do काइकन के master coach, black belt third dan हूँ और नगरकटा का रहने वाला हूँ। हम लोग आने वाले 30 सितंबर और 1 अक्टूबर को हमारे नागरकटा में आशिहारा 7 ओपन आशिहारा कराटे चैम्पियनशिप ऑर्गेनाइज करने जा रहे हैं, जिसमें से हमारे डिफरेंट डिस्ट्रिक्ट से बच्चे यहाँ पे हिस्सा लेने आएंगे। कालिम्पोंग डिस्ट्रिक्ट, दार्जिलिंग डिस्ट्रिक्ट, जलपाईगुड़ी डिस्ट्रिक्ट, अलीपुर डिस्ट्रिक्ट से बच्चे आके यहाँ पे गेम में पार्टिसिपेट करेंगे। मैं नागरकट्टा वासी को ये बोलना चाहूँगा कि नागरकट्टा के इस धरती पे आज तक शायद मैं तो देखा नहीं हूँ, तो इस बार हम लोग प्रथम बार कराने जा रहे हैं। हम लोग का आशियारा कराटे एक संस्था है। संस्था के कुछ सदस्य हम लोग हैं, तो नागराकट्टा के होने के कारण से इस बार हम लोग ये 7 ओपन आशियारा कराटे चैम्पियनशिप नागराकट्टा में ऑर्गेनाइज करने जा रहे हैं। होस् र नमस्ते। आज हामी यहाँ उप आज हामी यहाँ उपस्थित हुनेको कारण चाहिँ के हो भनेदेखि हामी आगामी 30 सेप्टेम्बर र अक्टोबर 1 हाम्रो 7th आसियारा कराटे च्याम्पियनसिप हुन गइरहेको छ नगरकटामा, हाम्रो लोकलै बङ्गला हाई स्कुलमा। साथै हाम्रा आसियारा do काइकनका जति पनि पार्टिसिपेटहरू छन्, उहाँहरू आउनु धेरै इच्छुक छन्। म भन्न चाहन्छु यहाँबाट तपाईँको च्यानल मार्फतबाट पहाड लगायत हाम्रा सिलगढी लोकल हाम्रो जति पनि डुवर्स छ, त्यहाँबाट हाम्रा करिब करिब 350 पार्टिसिपेट हुन गइरहेछ। र यो प्रोग्राममा विशेष हाम्रो चिफ गेस्ट जलपाइगुडी एसपी, साथै चिफ अफ ओनर सियान पङ्कज कुमार साहनी, international player Denmark, India chief र साथै हाम्रा केओसी श्री दिपक भुजेलज्यू हुनुहुन्छ। उहाँ 7 dan black belts, 7 dan black belts, West Bengal and Sikkim. নমস্কার সবাই, সকল দর্শনার্থী। আগামী 30 সেপ্টেম্বর আর 1 অক্টোবর আমাদের আশারা কারাটে do কাইকেনের তরফ থেকে একটি নাগরাকাটায় প্রথমবার 7th open আশারা karate championship 2023 অনুষ্ঠিত হতে চলেছে। এই চ্যাম্পিয়নশিপে আমরা প্রথমত 30 সেপ্টেম্বর আমাদের সকল ডিস্ট্রিক্ট থেকে স্টুডেন্টরা আসবে, সেখানে গেট টুগেদার হবে। তারপর আমরা সেখান থেকে একটা র্যালি বার করব, যেটা নারাটা হাই স্কুল থেকে নন্দমোড়, সুলতামোড় ভায়া হয়ে নারাটা বিডি অফিস পর্যন্ত র্যালিটা হবে। তারপর আমরা সেই দিন থেকে আমরা আমাদের যে টুর্নামেন্টের যে মেন কর্মসূচি, সেটা আমরা শুরু করব এবং আমাদের এখানে টুর্নামেন্টে আমাদের ডিস্ট্রিক্ট থেকে এসপি স্যার এবং আমাদের ইন্টারন্যাশনাল মাস্টার, এরা চিফ গেস্ট হিসেবে এখানে উপস্থিত থাকবে। অবশ্যই আমরা যেসব যারা ম্যারিট হবে, তাদের জন্য আমরা মেডেল আর বেস্ট টিম, যারা গোল্ড বেশি পাবে তাদের জন্য বেস্ট টিম, তাদের জন্য প্রাইজ ট্রফি আছে। আর যারা কিছু হতে পারবে না, ফার্স্ট, সেকেন্ড, থার্ড যারা আর ম্যারিট হতে পারবে না, তাদের জন্য আমরা একটা সার্টিফিকেটের ব্যবস্থা করেছি। আমার নাম বিক্রম, আচ্ছা, ব্ল্যাক বেল্ট।